कुछ हमारी भाभियां आई हैं तो उनसे भी हम पूछ सकते हैं। लइकवा कहता करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजनवा हो के करा खातिर ए भौजी के करा खातिर आ कोसिया भरेलू अंगनवा हो के करा खातिर आ कोसिया भरेलू अंगनवा हो के करा खातिर के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजनवा हो के करा खातिर के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजनवा हो के करा खातिर ए भौजी के करा खातिर आ कोसिया भरेलू अंगनवा हो के करा खातिर आ कोसिया भरेलू अंगनवा हो के करा खातिर कोसिया भरेलू अंगनवा हो के सुनी के करा खातिर सोइया खातिर भूखनी छठिया सोइया खातिर भूखनी छठिया करेनी पूजना हो बबुआ खातिर सोइया खातिर भूखनी छठिया करेनी पूजना हो बबुआ खातिर। हमार भाभी लोग चाची लोग इतना बढ़िया है जो डांस करता लोग कि हमारो देह में तन मन एनर्जी आ गई। हम भी थोड़ा बहुत डांस कर दें। देखिए हमको ज्यादा वो सब हिप हॉप नहीं आता है। हमने के भोजपुरी में ठुमका कमर वाला डांस मशहूर है तो वही अच्छा लगता है ना। तो हम सोच रहे हैं थोड़ा बहुत हम भी डांस करते, लेकिन आप लोग ताली में बहुत कंजूसी कर रही हैं। एक बार जोरदार ताली बजा। हाँ वाह थैंक यू। देखिए है कि दिया हमने के भोजपुरी में कैसे डांस हुई। और किसोइया खातिर भूखे नी छठिया करेनी पूजनवा हो बबुआ खातिर सोइया खातिर भूखे नी छठिया करेनी पूजनवा हो बबुआ खातिर हाय हाय बबुआ खातिर आ कोसिया भरनी अंगनवा हो की कोसिया भरनी अंगनवा हो बबुआ खातिर कोसिया भरनी अंगनवा हो प्रेम से बोली छठी मैया की। गोतिनी दया दिल से गीतिया गवावेलू गोतिनी दया दिल से गीतिया गवावेलू आ काहे खाती दुआरा बाबा जावा जावावेलू काहे खाती दुआरा बाबा जावा जावावेलू रीता रशीद जी से भजन सुनावेलू हो काहे खाती भैया मुमरा के घटिया पगा जावा जावावेलू हो रीता रशीद जी से प्रोग्राम करावेलू रीता रशीद जी से प्रोग्राम करावेलू रीता रशीद देवरू के हमारा नौकरी लागल साच भई सपना हो देवरू खातिर देवरू के हमारा नौकरी लागल साच भई सपना हो देवरू खातिर किया है देवरू खातिर तो दुआरा बाजेला बाजा हो देवरू खातिर दुआरा बाजा
हर के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजना हो के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजना हो के करा खातिर रोज थाकत नहीं की हेलो भैया तने से आयो बोनट के देख ले ये बोनट के लोग बड़ा उमंग बात तने से है देख ले आप थक नहीं रही हैं हाँ घी खैले हो तो थाकत ना हो हमें थाक नहीं सब पतो होता हाँ अरे के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजना हो तू लोग बड़े लोग काहे गए हाँ ही बाप छठी मैया करो तो सुंदर सुंदर हस्बैंड मिले नथिया तो पहिर गए बुझा तक थाने या पैसा के रोड होके अरे के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजना हो के करा खातिर भूखेलू छठिया करेलू पूजना हो के करा खातिर ए भौजी के करा खातिर आ कोसिया भरेलू अंगना हो के करा खातिर आ कोसिया भरेलू सोया खातिर भूखेलू छठिया ये इनको आप लोग जानते हैं कि नहीं जानते हैं ये बम बिहारी जी हैं ये हमसे रुको ये हमसे उम्र में बहुत बड़े हैं हाँ हमारा हाइट बढ़ गया ना हमारे बाबू जल्दी ब्याह शादी करा दे तो लोग को लगा हम बहुत बड़े हैं बहुत छोटे हैं ये हमसे उम्र में बहुत बड़ा है लेकिन देखने में छोटा लगे घाव करे गंभीर आज रिदा रशीद नाम के हम लोग हैं और कहीं ना कहीं इतना भरोसा और इतना विश्वास अपने परिवार में होता है और जितना आप ट्रस्ट करते हैं इनके ऊपर उतना ट्रस्ट हम भी करते हैं एक बार हम चाहेंगे बम बिहारी जी के लिए जोरदार ताली बजा दीजिए बहुत मेहनती लड़का है और जानते हैं उन्होंने क्या बोला था फोन पे कि आप भूल गए कि आप मुंब्रा में आ रहे हैं आप समझे कि अपने परिवार में आ रहे हैं तो इतनी बड़ी बात बहुत कम लोग बोलते हैं और आपने उतना इनको प्यार दिया है सम्मान दिया है चौथा साल भगवान करे 40 साल 400 साल तक ये करें छठी मैया करो अमर हो जाए बहुत बहुत धन्यवाद बम बिहारी जी आप बहुत अच्छे हैं भगवान करे आप बहुत आगे जाइए हम लोग का साथ बना रहे अरे किसोइया खातिर भूखे छठिया करे नी पूजना हो बबुआ खातिर सोइया खातिर भूखे छठिया करे नी पूजना हो बबुआ खातिर किया है बबुआ खातिर आ कुसिया भरे निया हो बबुआ खातिर कुसिया भरे खुशिया भरे बबुआ खातिर खुशिया भरे बबुआ खातिर खुशिया भरे बबुआ खातिर खुशिया भरे बबुआ खातिर अच्छा लगा हो तो मेरे लिए छोटा सा मीठा से ताली बजा दीजिए प्रेम से छठी मैया की और जैसे आप लोग बैठे हैं वैसे ही बैठ के इस कार्यक्रम को ऐसे सफलता पूर्वक चलाइए थोड़ा सा जितने लोग इधर से हैं